जोहार। मोर संसदी तथा असम स्टेट कमेटी के सम्मानीय संपादक तथा नुवास बारला डांगरिया, सेंट्रल कमेटी के जितना ही सदस्य मोर संगे आहान उमान और हमनी के specially Tinsukia district committee के प्रेसिडेंट सेक्रेटरी तथा अल्बर्ट ओडिया और हमनी के जानन मिंज और जितना ही आसपास से आवाल मोर सम्मानीय आयो बाबा भाई बहन मान सब कोई के और एक बार ताहे दिल से सब कोई के स्वागत जोहार और जय आदिवासी जनाथो। आदिवासी जिंदाबाद, आदिवासी जिंदाबाद। We want Shadowling, we want Shadowling। हमने की मट्टी के पत्ता देख लगी, हमने की मट्टी के पत्ता देख लगी। धन्यवाद। इस समय पानी भी आय के संभावना है, जे भी नहीं आय जे इतना बगरा हमें कहा आ रही है। एक ही बात, असम सरकार के हमें 2014 में कागज के हुईते उनका संगे एक एग्रीमेंट हो रहा है, एक बातचीत हुई रहा है। जोन सरकार first chief minister Sarbananda Sonowal, second chief minister Himanta Biswa Sarma उनका संगे बातचीत हुई, एक बोला रहा है और मन भूल रहा है। अगर असम में बीजेपी सरकार आने के बाद हम लोग असम में रहने वाले उरा मुरा सदल खड़िया वो फिर भूमि को हम लोग एसटी करा देंगे और जितना ही एससी कैटेगरी में पढ़ते हैं उसको हम लोग एससी करा देंगे। करला पाली तो सबसे फकड़दार सरकार लगाए ना नहीं बोला तो लगा तो नहीं। तो आज अन्य हेमंत विश्व शर्मा डांगरिया, সম্মানীয় সর্বানন্দ সোনোয়াল ডাঙ্গরিয়া, আপনি কি ভাবে? You are also human being, think once, you are also human being, so if you don't think for a human being, God is there. ভগবান বলা বস্তু এক জানা হে, আপোনালোকে যদি মানুহৰ কাৰণে কাম কৰিম বুলি আপোনালোকে কসম খায়, আপোনালোকে শপত গ্ৰহণ কৰে, কয় हम लोग जो करेंगे भारत के संविधान का तरिए से हम लोग कसम खाते हैं, অসমৰ মানুহৰ কাৰণে আমি কাম কৰিব কাৰণে আহিছো বুলি কিন্তু কাহেন, আপোনালোকে কাম करলাই करवाए? अरे बाबा दोलंग बनाओ का बनाओ हमारे से मतलब ना है, लेकिन हमने के आदमी जिया लायक ले तो बोला कह दो वाह कह है। आज नागा अग्रपंथी से मार पाए तो कल बोरो अग्रपंथी से मारुआ पाए, आज तो एकदम कलम से मारा था, उतना दिन हमने के बंदूक से मारुआ लाए, एखन कलम से मारा था, उतना दिन ब्रिटिश हमने के खत्म कर लाख और एखन के local British pine कुल हमने के खत्म करे लायक आया। विश्वास करो ना, विश्वास करो ना। एखान जोटा बिल आवा थे 125 बिल, जोन बिल के आज राज्यसभा लोकसभा समान बनाई कुन पा, लोकसभा में तो पास करना है, एखान राज्यसभा मात्र बाकी है। और ये बिल के यह अक्टूबर के 16 से 22 तारीख के भीतर मन पेश कर वाला है। और इस समय में ये बिल जो पास हो जाए हमारे राष्ट्रपति लगे द्रौपदी मुर्मू डांगरनियानी हमारे लगे उकरे से सुही करवा पाए और बोल भाई आप लोग कहे तो आदिवासी सिग्नेचर कर दिया है, आप लोग के लिए कुछ नहीं किया, लास्ट में हमने के दायरे। अरे बाहिरा सरकार काना सरकार तो कहते मेमोरेंडम दे कि किंतु एक गाड़ी मान हो जाए, पढ़े न नहीं पढ़े पता नहीं, पढ़े जाने न नहीं होता पता नहीं, तू मन बुर्बक लगाए ना हमने बुर्बक लगी, बताओ तो क्या बुर्बक लगे निजी मान बुर्बक। और हमारा आदिवासी के बोलবেন এইবিলাক আন কোন আদিবাসী হয়, এই মদ খোয়া জাতি কিবা কিবি বলকুন हमने के বদনাম করেন, করেন নাই করেন নাই। আরে মদর দোকান আমি দিছু, এই ডাঙর ডাঙর লাল দোকান কিবা বগা দোকান আমি দিহি, বিয়ের বার সিয়ার বার কাকা বার আমি দিহি। এখন কোন দেশের আদমি দারু নাই খাল बताओ तो, आसाम के कौन से दारू नहीं खाल बताओ तो, क्या उमर का डेवलप नहीं हुआ है? कोई नहीं। हमने के सामने के बेलेग जाए तमान के बहुरी खान सारा खान और मन कर घर गिला बोगा, और हमने के का घर दे बागान कर क्वार्टर, माने जा जोटा ट्रेड यूनियन के क्वार्टर उनका हमार नाम में ना है। तो उस सरकार के बोले खोजिला हमार जात के दारू खान बिल्कुल बदनाम कर दे और हमने के भारत के संविधान के नहीं देबे और हमार जात दुखिया में रहे उनका के बदनाम देले होई। सेकर से बीजेपी पार्टी में जितना ही आदिवासी मन है चाहे कौन बोलबा पार्टी में रहेगा बढ़िया बात, हमने के आदिवासी मन सब पॉलिटिकल पार्टी में रहबा और राय को लुटबा और राय को जात के बात हुआ बोलबा उनका हमें सब दिन सपोर्ट करबे, कोई नहीं बोला। जे जे मन बीजेपी पार्टी में यहाँ रहा और डांगर डांगर पोत के दखल करा और डायरेक्ट बोलबा हमके एमएलए टिकट देख लगे वाले दिक्कत है बोले पारबा कि नहीं। जे जे मन बीजेपी पार्टी में यहाँ करा ही नहीं, बीजेपी पार्टी में रहा और मन का करा था का करवा हमारे लोगों को सीखा और देखा। যদি আমার জাত লাই কাম নাই করা, তাহলে ডাইরেক্ট বলবা আমার জাতির কারণে আপনালোকে কি করি আছে। খালি এসআর এসআর করে আমি নামানো। বহুত বছর লাগে এসআর কাহে, 75 বছর এসআরে কাহালি, অপসারে কাহালি, কাহিনী নাই বলে তো। ইথান এখান আমি শুরু করবো, ইটো কি হল, ইটো আমি কিয় পোৱা নাই, ইটো আমি পাম না নাই বলে পারবো কি নাই? সেখান এখন গুৱাহাটী মে চলা যাবই লাখ লাখ আদিবাসী। হেমন্ত বিশ্ব শর্মাকে পুছবই, এসটি আপুনি দিব না নিদিব? এসটি দিব পারে না নোৱাৰে? এসসি দিব নে নাই? মাটিৰ পাটা দিব নে নাই? আপোনালোকে আমাৰ মাটিহে পাটা খুজিছো, কাৰোবাৰ বাপেকৰ মাটি আমি খোজা নাই। হয় না নহয়? হয় না নহয়? और काहे खोजेल? आज जितना बागान बना है, जितना बागान भाई है, जितना बस्ती लगे, ওটা সব আমার মাটি লাগে। লাগে না নাই? এখান जितना সিলিং सरप्लस माटी है बागान में, जितना बागान के खेती बाती नहीं हुआ थे, सब माटी के दखल करा। आज बोला थी हमने के एसटी नहीं थी, माटी के पाटा नहीं दिले, सब बागान के जब कोई और আমি পাটা কা তুলে কই কই নাই বলা? হয় না নাই? মই কোৱা নাই, ভাৰতৰ সংবিধান কৈছে এটা জায়গাত যদি 20ৰ পৰা 25 বছৰ থাকে, এই মাটি আমাৰে হয়। আজ আমি 25 বছর আহি, আমার তো শ শ বছর হয়। হয় না নাই? আমার আজ হাজারো বছর সে বাগড়া হয়, কারণ আসাম के प्रथम भूमिपुत्र हमियो लगी। अरे, आसाम के बुरंजी कहेला सब कुछ तो बाहर से आए ना। क्यों ये माटी खाई तुम जन्म पर है? क्यों नहीं पहा? और हमें तो भारतीय लगी। আমি কোনো বাংলাদেশ, চাইনা, কোন পাকিস্তান, কোন আফগানিস্তান से आवाज आदमी नहीं लगी। We are from India, we are Indian, we are Assamese and we are ইয়াকার ভূমিপুত্র লাগি না নাই? লাগি কি নাই? সেখান সেখান বলতে খোঁজা তো কেউ হার যদি कहा भाई, हमनी तो बेलेग जगह के लगे, हमें तो झारखंड से आए, हमें तो उड़ीसा से आए, ওটা भूलो से नहीं कहा। उड़ीसा का बेलेग दुनिया कर लगे, झारखंड का बेलेग जगह कर लगे, ওটা ইন্ডিয়া ভিতরে है না নাই? ভারত ভিতরে है না নাই? हमने कोनो पाकिस्तान से, बांग्लादेश से, कोनो रशिया से आवाज आदमी नहीं लगी। हमने हमें हिया करे आदमी लगी। সেখানে সে ডরাই নাই খে, আসাম हमार ভূমিপুত্র है বলে পারবে কি নাই? পারবে কি নাই? আসাম हमार ভূমিপুত্র। This is original. Kamakhya मंदिर के हिस्ट्री पढ़बे হলে हमार कामाख्या मंदिर हमार से रिलेटेड है। हमने যদি खासिया मान के बात संकारबे হলে, खासिया मान आज आदिवासी, उड़ान, मुंडा, संताल मान के रिलेटेड है। बात चीज चीज मान के चीज माना। आज ससंगदिरी के बात बोलें, वो ससंगदिरी के क्या लगे? आज कामाख्या मंदिर में ससंगदिरी का है की क्या लगे? ससंगदिरी के क्या लगे? हमारे मुंडा, संताल मान के लगे। तुमन के लगाए? आदिवासी लगाए ना नहीं? आज बोले खोज भाई, कहाँ कर पंडित मान केखान केखान आलाय আর বল দে ভাই, এটু তো আমার হয়, আমার জায়দ মাটি ভাই কুনা है, কেকरो মাটি লুট কুনা है। এটা হিস্ট্রি বলেন, মই নাই বলা, প্রমাণ है। আমার আদমি কেখন লুইটাই মাটি, लेकिन हमार माटी के जे लुई ঠাই ঠাই ঠুকা কোন ওটা लेकिन হাজারটা রেকর্ড है। আহে নাই বলা? এইটোৰ কাৰণে মণ্ডল বিলাকক ক'ব খুজিম, আমাৰ মানুহ চিধা চিধা মানুহ গ'লে আপোনালোকে কয়, ইচকাল ইয়াতো নোটিচে অহা নাই, ইয়াতো একো অৰ্ডাৰে পোৱা নাই। আৰে, আমাৰ মানুহ ভাৰত স্বাধীন কৰা, অসম স্বাধীন কৰাৰ পৰা মানুহ মৰিছে, মাৰ খাইছে। তাৰ কাৰণে আমাক আপোনালোকে ক'ব যে আপোনালোকে 1947ৰ মাটিৰ ৰেকৰ্ড আনক বুলি, আমি মানবই, মানবই। আমাৰ মানুহ কোনোদিন মণ্ডলো হোৱা নাই। আমাৰ মানুহ কোনোদিন আপোনালোকে মণ্ডল হব চান্সও নিদিলে, আনকি মুহুৰি হ'ব নিদিলে। তো সার্কেল অফিসার আমার रहें, बछर में दुई बार लैंड एडवाइजरी बोर्ड বটেল, একোটা মাটি আমার সিলেকশন নাই কর, খালি হয় মানুষের সিলেক্ট কর ভাই। আর বল ভাই, এইবিলাকৰ তো মাটিয়ে নাই। সালা চোর গিলা हमारे মাটি কে লুটলা আর हमनी বলবা মাটির পাট্টা রাখে। মাটির পাট্টা থাকক নাই থাকক, কিন্তু আমি ইয়ার ভূমিপুত্র হয়, এটা প্রমাণ কাকাল সেলাই। প্যারে ভাইয়ের বাহিন, हमार माटी के एक बिताव नहीं छोड़बा, एक बिताव नहीं देबा। उटा इस समय और मन के अनुरोध करा तो मोर लागन नहीं, और मन के बेटा बेटी के लगे माटी बचा के लगे, कारण जाल जंगल जामिने लगे हमार आदिवासी। जेहर ऊपर से जुड़ित तो लगे वही आदिवासी, जेकर माटी लगी वो आदिवासी है नहीं पर, जेकर जमीन लगी वो आदिवासी है नहीं पर। कारण आदिवासी मन खेती के कोन खान, आदिवासी मन নিজের কর্ম করে কোন খান। আজ भी आदिवासी के दिन भीख मांग কোন নাই খাল, ওকা লাগে এক জোরদার তালিয়া বানে। आज आदिवासी मन के दिमाग तो कम होए पारे, आदिवासी मन नहीं पढ़े पारे, आदिवासी मन दुर्बल होए पारे, बट নিজের কামাই কে কোন খান, নিজের কর্ম কে কোন খান, কোনদিন কেকरो লুটপাট ঠাই কোন নাই খান। এটা লাগে না জোরদার তালিয়া বানে। এটা লাগে অরিজিনাল ক্যারেক্টার, এটা লাগে ट्राइबल कैरेक्टर। उस समय आदिवासी मन सबसे दुखिया हैं, उठाए लगे ट्राइबल कैरेक्टर। आदिवासी मन केकरो से मिले नहीं पर, उठाए लगे ट्राइबल कैरेक्टर। आदिवासी मन जे जितना जंगल छोड़ के हमें खाए पड़े बुस्तु मन के चिन पाइला, ढिकिया साग, पाटा साग, बेंग साग, काका साग गिला हमें चिन पाइल, कांदा साकार कांदा, भेटी कांदा, पानी कांदा, दोसरा मन चिन पाए बीस के खाए के मुर्चा खा जाबा, लेकिन हमारा आदमी मन चिन पाए ना। और आज हमारा आदमी मार भात, बासी भात सबके बनाए के खाए चढ़े, ओके बनाते बनाते तो हानियो बनाए बनाए चढ़ाई जाए। আজ সোশ্যাল ড্রিঙ্ক বলে না আর বলে খোঁজে না সরকার যে সমাজৰ যিটো ড্রিঙ্ক হয় এইটো ভাল, এই যে ঘৰত বনাইটো বিৰাট ভাল। আমার মান তো ভাল বিলকুল ঠিক সে খাই চাটা যেন মুখ চড়াই যাবে। তো সেটা সে কাহে খোঁজে না দারু খায় খানি খায় পাপ নাই লাগে, লেকিন বেশি খাই কোন পরিয়ালকে ধ্বংস করবে, বেশি খাই কোন আমার যেটা ধ্বংস হয় উল্টা লাগে মহাপাপ। হয় না নয় বলা তো? হয় না নয়? আমি মই তো কাহে খুঁজব যেतना খাবা ওকার से मतलब লাগে, लेकिन খাওয়া যাতে ভগবানও গম পাই নাই লাগে। খাওয়া ভগবানও গম নাই পালে তো আমিও গম নাই পাবো। তো সেলে ই কার বিচার में हमने काहे खोजिला? हमने तो हारी नहीं खावा काहे तो बिया पाबा पाबा की नहीं? ई की लीडर लगे रे हमके बांध करा तो बांध कर खा दो का हवाई से खावा, लेकिन जिंदा रहे रकम खावा, खावा हमारा अधिकार के पाए रकम खावा, खावा हमार जात के उन्नति करे रकम खावा, खावा आसाम के যেটা আমার জাত के উন্নয় হয় ও উন্নয় से লায়ক পারে রকম খাওয়া। হইলো নাই বলা? হয় কি নাই? সেলা প্যারে ভাইয়ের বাহিন মান এই খাইটা যদি বিয়া লাগে আর এই খাইছে যদি যায় ধ্বংস হয় বলে আজ से আমি নাই খাবো। হইলো নাই বলা? लेकिन आज भाई पाहो যেহেতু हमारा आदिवासी मन आगे बहुत पियात रहा है एखान, लेकिन खाए छुई रहा है एखान, लेकिन ढेर बागान बस्ती में दारू नहीं खान और एखान के छोकरा छोकरी मन बहुत स्टैंडर्ड और जेंटल से रहे, उका लगे एक जोरदार तालिया बनेला। जेहेतु हमारा आदिवासी मन बागान बस्ती के मन बुझपा था, जाना था, सीखा था, पढ़ा था और दारू हाड़ी के खाए में छोड़ा था, ऊ आयो बाबा ऊ दादा दीदी लेकिन और एक पर ताली मारा छोड़े लगी। हमनी के लाहे लाहे कर हमनी के बागान से हनिया दारू खत्म हो जाए। देखबा उमर पढ़ा लिखा और निकला पहले बिजनेस करे लगी, राजनीतिक करे लगी, आईएएस आईपीएस एसीएस हमके पढ़े लगी और हमनी के जितना दुनिया के जे चीज में है स्किल ट्रेनिंग देख लगी, स्पोर्ट्स में जाए लगी, हमनी के गाना गाना बजना डांस में हमनी के आए लगी, जेकर जोटा क्वालिटी है उमर के सब के निकलाई कोन हम जात के उन्नति के खातिर में लागू करे गई हम लाई गई। इनके सपोर्ट करबा की नहीं प्यारे प्यारे करबा की नहीं? सेलाई ये पॉलिसी के लेकुन हम आहे विजन 2030 भीतर में हमारे आदिवासी হয় কি নাই বলা? নিজের রাজনৈতিক দল বানাবো হয় কি নাই? आज उतना दिन बीजेपी के सम्मान कर ले, उतना दिन कांग्रेस के सम्मान कर ले, हमें सम्मान देख में कोनो दिन कंजूस नहीं करे, लेकिन हमने के का देला हम बताओ का देला? हमारा आदिवासी मन के खाए के रहा नहीं रहा जे रहा उकरे से अभी कितना बढ़िया से सम्मान देवी देवी नहीं, लेकिन उमान हमार सम्मान के बुर्बक सुई छाय, उमान हमार सम्मान के बेगड़ा सुई छाय, उमान हमार सम्मान के अपमान कई रहे नहीं बोला कई रहे नहीं। एखान आदिवासी जोन दिन रागाय नहीं ईशान चाबी कोनी पर दवाइयों नहीं पाबा। सेका से आसाम के आदिवासी तथा आसाम के रुराल मुंडा सांताल खड़िया उड़िया सब जाइत चाहे इबार যদি আমার জাতি বিলাক ভারতের সংবিধানের রাইট না পায়, এসটি না পায়, এসসি না পায়, মাটির পাট্টা না পায় আর আদিবাসী অটোনমাস সেপারেট কাউন্সিল যদি না পাও বিজেপি সরকার কে সুতেক নাই দেবে। হইল নাই বলা? হয় কি নাই? সেখানে এবার আমি पॉलिटिकल फाइट करबे करबे। उतना दिन हमें आदिवासी के मन को बुझाले सेकर से हमार चले जाए। आज हमनी के नाम में मट्टी के पट्टा नहीं प्यारे भाई बहन मार जोटा है मार बिलटा वो बिलटा के लिखन दीपक ना क्या के अनुरोध करा था जो बिलटा के पढ़ने से एकदम माथा खराब होला। दिल्ली में मैं एक दिन पूरा पढ़ यह क्या कमन चीज की भाई बोलबो ये बिल में जोटा लिखा है यह है 2018 से काम करा था और ओकर लगिन एक कमिश्नर गठन कर दे सरकार और ई बिल में हमार नाम ना थे और ई बिल में हमने हिया कर अधिकार पाबो पाও ना थे ई बिल में हमर कर आदमी मान जे मानुष हिसाब में रहबो न नहीं कोनो गारंटी ना है और ई बिल अक्टूबर कर 22 तारीख में आने वाला है। बोले बिलটা যদি पास हो जाए हमनी कर अवस्था का সেদিন আন্দোলন करले कोनो लाभ ना। बिल पास होৱাৰ पछे हम जितना लड़ाई करबे आदमी मुई जाबे कोनो काम नहीं। सेकर से प्यारे भाई बहन मान दुख लगेला आंदोलन करे के बहुत पैसा टका बर्बाद है। दुख लगेला हमारे सीधा साधा आदमी आदिवासी मन के हमने के रूट में आंदोलन करे के, लेकिन करबे तो का आज होलो मरबई काल होलो मरबई तो हमने के छुआ पुता लेकिन कोन একটা काय কোন जाय लागी कि नहीं बाप जाय लागी ना भाई। भारत के संविधान सब कर लेकिन समान है ওটা आर्टिकल 19 ওহেটাকে আসাম সরকারকে বুঝা দেখো যাতে যদি নাই বুঝাতে যদি বাহিরা है ওটার বাদ লাগে আমি जब तक राजनीतिक पावर नहीं लेबो आठू नहीं गाड़ी। आज देखबा বড় मन के दुইটা पॉलिटिकल पार्टी है একটা बीपीएफ और একটা यूपीपीएल सेकर से बीजेपी हो गोड़ धरे जावे उमर से मिलेला ऐसा करेंगे तैसा करेंगे का करेंगे। मिसिंग मन के पॉलिटिकल पार्टी है सेकर समान से मिलेला कार्बी मन के पॉलिटिकल पार्टी है सेकर समान से बोलेला ऐसा करेंगे तैसा करेंगे। हमारा तो पॉलिटिकल पार्टी है ना सेकर का करेला हमने के बीजेपी के मेंबर बनाए रखेना कांग्रेस के मेंबर बनाए रखेना का मेंबर बनाए रखेना और हमने के ताली खाली बजवात रहे और का बोले बनेला। তহঁতক আমি পিএমজিৱাই ঘৰ দিম, তহঁতক ৰেচন চাউল দিম, তহঁতৰ বাগানৰ ৰাস্তা বনাই দিম। रास्ता के बात कर रहे हम। रास्ता तो आदिवासी में নিজেই बनाই পারে না, अपना शक्ति आहे নহয় बोला आहे নাই। अरे काय राजनीतिक पावर हमनी के देवा নাই, रास्ता तो कहाँ बना है? चुटिया रास्ता, मुझे से डाबुर रास्ता बनाई हाँ হয় না নহয়? আয় সেকারণে সরকারকে বলে খুঁজিলা ও রেশন চাউল তো যেন সরকার আবে নু দেবে। খালি বিজেপি যে দিবি ওটা বাত নাই। कांग्रेस रहे सेकनो रेशन पात रही, पात रही নাই। পিএমজিওয়াই ঘর পাত রही, পাত রही নাই। এই পিএমজিওয়াই ঘর লাগি তো আমাদের ভোট লাগবে। এখন ভুলাই যা, কারণ বেলেগ মানে আপোনালোকে মোৰ অটোনমি এন্ড মোৰ পাৱাৰ দি আছে। মোৰ অটোনমি, অটোনমি মানে কা নিজৰ অটোনমাস, মানে নিজৰ কাউন্সিল, নিজৰ দেশ, নিজৰ পাৱাৰ, ওটাকে কাহে অটোনমাস কাউন্সিল। আজ মরান মটকে দিলাক অটোনমাস কাউন্সিল, ভাল বাত। উমান খোঁজনায় संविधान के मध्य खोजनाय पालना ठीक है, हमें welcome जाना थी बात। उमान के देख कर खातिर में उमान संगे सरकार हमके झगड़ा लगवाई तो फिर ताई के लगे सरकार लगे नो रे, लगे नो रे। उतना दिन मोरान मोटक मन हमारे संगे दादा भाई रकम रहता, इतना बढ़िया से रहता है, लेकिन आज डिवाइड एंड रूल पॉलिसी के खिलाते सरकार खिलाते कि नहीं? सरकार এই নিচিনা সরকার আমি ধিক্কাৰ দিওঁ, এই নিচিনা সরকার আমি ঘিণ কৰোঁ, যোন চৰকাৰে আজি মৰাণ মটকৰ লগত আমাক ডাইৰেক্ট এণ্ড ইনডাইৰেক্ট কাজিয়া লগাবৰ কাৰণে লাগি আছে, হয় না নহয়? সেইকাৰণে মৰাণ ভাইসকলক ক'ব খোজো, মটক ভাইসকলক ক'ব খোজো, আপোনালোকৰ লগত এবাৰ একো দুশ্মন নাই। আপোনালোকে দাদা ভাই আছো, থাকিমে। আপোনালোকৰ সংবিধানৰ মতে যি পাইছে পাওক, আমিও যি পাব লাগে এইটো আপোনালোকে সমৰ্থন কৰক, হয় না নহয়? হয় না নহয়? সেইটো কাৰণে আমি তেখেতসকলক welcome জনাই। আপোনালোকে অট'নমাছ হৈছে, ভাল পাইছে, বঢ়িয়া। আমিও কিবা এটা বিচাৰি আছো যাতে তাহাক সেই বস্তুটো আপোনালোকে সমৰ্থন কৰক। আপোনালোকে দাদা হিচাপত আমাক, ভাই হিচাপত আপোনালোকে আমাক সমৰ্থন কৰক, এইটোৱে আপোনালোকক আমি ক'ব খোজো। আমাৰ মন চাগে কোনো কাজিয়া নাথাকে, বাট सरकारे जनता करवा थे उटा, लेकिन for the inclusion of 41 communities, a scheduled tribe, Motok, Chutia, Koch Rajbongshi and Tai Ahom in Assam. ओकरा मतलब बुझला, एक समय का कहते छह जनगोष्ठी के एसटी দিব লাগে, এসটি দিব লাগে বলত रहे না নাই? তবে হলে हमार नामটা हुआ से काले कटाला। मोरान मोटो कुछ राजवंशी के रहे, भले बात है, ठीक है, मन पाप है पाप, लेकिन हमारा तो नाम रहे, हमार नाम के काले कटवाए, এটা অন্যায় করা থাকে কি নাই বলা? करा থাকে কি নাই? जोन बिल 2019 में राज्यसभा में पुट अप करा है, आज वही बिल के असम में बीजेपी सरकार है, सेंट्रल में बीजेपी सरकार है, उकर पीछे हमारे बिल के काले आने नहीं पड़ेगा, काले आने नहीं पड़ेगा। तार माने हमारे बीच में मन झगड़ा लगवाए को जाता है, मोरान मोटक के बीच में झगड़ा लगवाए को जाता है, आदिवासी के बीच में झगड़ा लगाए को जाता है। टोटल कल्प्रिट के लगे सरकार लगे। সেখানে সেখানে খুঁজিলা এসটি যদি দেওয়া ফিস তো हमने सब पी एसटी देख लगी लगी कि नहीं बोला? হয় না নহয়? সেইটো কাৰণে আমি হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া ক'ব খোজো, 125th amendment বিলত 2019ত আমাৰো আদিবাসীৰ নামটো হ'ব লাগিব, যিটো আমাৰ বিল অলৰেডি পেণ্ডিং আছে 2019ত, আহে না নাই? সেটাকে আমি স্পষ্ট করে খুঁজে। আর যেহেতু এক সময় আগে से सिक्स शेड्यूल एरिया में हमें प्रोटेक्टेड क्लास है, प्रोटेक्टेड क्लास माने हमार माटी बाड़ी के केउ लूटे নোৱাৰে, যেহেতু 1886 चैप्टर 10 के धारा में जोटा रहा है, बागान बस्ती सबका हमें प्रोटेक्टेड क्लास है, लेकिन आज वो प्रोटेक्टाও नहीं है। प्रोटेक्टेड माने बचाओ, इंग्लिश में कहन प्रोटेक्टेड, और आदिवासी में बोलबे হলে हमनी के বাঁচায়, মাটি বাড়ি বাঁচায়, যেটা আর্টিকেল 1886 चैप्टर 10 উঠাও না এখন হলে আমার মাটি বাড়ি লুটাই কি নাই বলা তো? লুটাই কি নাই? তো এই কারণে কাহে খুঁজে আর উদিন হলে आर्टिकल 10 के का करला, 12 हमें बनाए देख पारला, और 12 तक के नहीं बनाले, सब ट्राइबल नहीं बनाले, ভাল बात बनाले, ठीक है, लेकिन हमारे का है, हमार लगिन भोट लगबे, हमने से भोट लगबे, लेकिन हमार लगिन हले कोनो आर्टिकल ना है, तो हमने के डुबाई के व्यवस्था करा थी। तो যদি না ডুবা थी বলে হাকাই তো हमने के बुझाओ যে তোनी के चिंता नहीं करा, तोनी एसडीओ पाबा, माटीओ पाबा, चिंता नहीं करा, तोहार लगिन एक आर्टिकल है, उटा के तोने विधानसभा में पास कर कोन नोटिफिकेशन भेजावा, होय ना নহয়? बोले मान भाई मुख से कहले एखान नहीं मानबो, नोटिफिकेशन भेजे लगे सर्कल ऑफिस में। আর এখান বল रहा है যে তিনটা জেনারেশন আদিবাসীর কারণে না লাগে যাতে মাটির পাটা পাবই, বল रहे না নাই? बोल रहे कि नहीं? এখনো দেখবা ইউটিউব में हेमंत विश्व शर्मा बोल रहे हैं, लेकिन नोटिफिकेशन কিন্তু না খায়। এখনো যাবা সার্কেল অফিস में মাটি কি মেয়াদি কারেক্ট যাবা হলে বলবা আমাক তো অর্ডারে পোৱা নাই, আপোনালোকৰ মাটি আমি কেনকা কৰাই দিম, কেনকা কৰাই দিম। তার মানে হেমন্ত আমি ঝুট বললাম, ওইটাই হলাম। এখানে কব খোঁজো এমান মিছা কথা কোৱাটো বন্ধ কৰিব লাগে। আর আদিবাসী মানে এখান से ईशान प्रार्थना करबो, ईशान प्रार्थना करबो, ईशान हमें पूजा पाठ करबो, जे मन आदिवासी के ठका थाई मन पेट साइड ফুল করে মুখ চাটাই যাও। হয় না? হয় কি নাই? হয় কি নাই? আমি এখান से भगवान तो है, आहे ना নাই? लेकिन এখান आदिवासी के भगवान देखा दे चला ठीक से पूजा पाठ विनती करबो। हमें मर्डर करे या के खून करे हमें फाल नहीं पाए, लेकिन ईशान विनती करबो मन कर पैर सारा फुलाई चटाई देबो। হয় না নাই बोला? হয় ना नहीं? तो प्यारे भाई और बहन मन, हमारा लेकिन भगवान है, आहे ना नहीं? जितना हमने के सरना धर्म में है, जितना पूजा कर, ठीक से पूजा करा। हमार क्रिश्चियन भाई मन जितना है, एकदम ठीक से विनती करा, जे हुई हुई देखबो। ई मन के हमने जे बैंड का चबैटा হয় না? সব কার ঠিক গেলি, বিজেপি ঠিক গেলি, কংগ্রেস ঠিক গেলি, কেউ যদি আমার কাম নাই কারবাই, কে কাঠিন যাবই বলা? কে কাঠিন যাবই? কোনো তো কারে লাগি যাইতে বাঁচাই লাগে লাগে নাই। छुआ पुता मान हन, बाहिन मान हन, बेटी मान हन, उमन के तो हम के रास्ता देखाए लगे। उमन के तो कोनो कह देख लगे लगी कि नहीं? तो एकेटा एखा रास्ता देख पाती उठा है भगवान। भगवान के तो क्यों नहीं देखी, लेकिन भगवान बिल्कुल एक विश्वास है ना, ओ है भगवान कुछ ना कुछ करे। चले प्यारे भाई बहन मान, जोटा डेमोक्रेसी सिस्टम में ओके तो हमें करबे करबे। डेमोक्रेसी सिस्टम में जोटा फाइट करे हमें करबे करबे, नहीं छोड़बे। ओकर लाई झारखंड हेल्प करी, वेस्ट बंगाल हेल्प करी, त्रिपुरा हेल्प करी, ओकर लाई उमन कर लगे एक जोरदार तालियां बनाएला। जितना आदिवासी मन है, जितना आदिवासी मन है, हमके हेल्प करबे बिल्कुल बोला है। सेका सामने दुख नहीं होए लगी। चला भारत के संविधान के सम्मान के कुल डेमोक्रेसी सिस्टम में हमें आंदोलन करबे और हमार पाइप के एहे इलेक्शन के आगे हम आगे आगे हमें लेके लगे। उकर आगे जियो मन যদি आबाई आदिवासी हिसाब से आप दादा भाई से हमें बात करो, लेकिन हमने के एरिया में बागान के भीतरे कहो बीजेपी कर एकने से मीटिंग करे बंद करबे। हुनो नहीं बोला? हुनो नहीं? जोन बीजेपी सरकार के प्रदीप ना स्टूडेंट के लीडर हुई कोनो भी कैंपिंग कर दे रहे बीजेपी सरकार के आने के हमें ओपनली लाइक रही। सेकंड मके मुरुक गाड़िया নাই, ए प्रदीप ना दालाल, ए प्रदीप ना पैसा खावा, बहुत गाड़िया নাই এখনো है। মই কালে কেলো मन बोल रहे आदिवासी के हम एसटी दिलाई देबो, आदिवासी के एससी दे देबो, आदिवासी के माटी के पट्टा दे देबो। इतना दिन যদি दिबी बीजेपी सरकार तो तो welcome करके लगी लगी कि नहीं? सही हिसाब से welcome के रहो, लेकिन एखन नहीं दला তোমাকে লাত মারবে কি নাই বলা? ওইখানে ওপেনলি কব কব খুঁজো বিজেপি সরকার ওপেনলি আপনাক সমৰ্থন কৰিছিল, আজি ওপেনলি কৈ আছো বিজেপি সরকারক আমি বাগান গাঁৱৰ পৰা লাত মাৰি ওলাই দিম। বিয়া পালে উপায় নাই। কাক হাল কাক হাল? কারণ কোন পলিটিক্যাল পার্টি আমার বাপ নাই লাগে, নানা নাই লাগে, কাকা নাই লাগে, বাড়া নাই লাগে। হয় না লাগে? काका बाड़ा ना से एक गिलास অলপ পানি দিতা দেহেন, পানিও বাগানে মাত্র 2 ঘন্টা দেবেন, কারেন্টও মাত্র রাইতে দেবেন, দিনে তো কারেন্টও নাই রাখেন, আর বিল আনঠিকা নাই যাবেন, কাকা বিল পাতাই নাই। सीधा साधा आदमी मन केतना कारेंट जलाय ना, ए टिकार के का तो फ्रिजो ना का बिल आनठिका নাই যায় আवे না নাই। আমার सीधा साधा आयु मन का लगा ए बिल आ जाए रे, नाले बागान से क्वार्टर से खेदा में दी देवा, जे थोड़ा थोड़ी पैसा रहे खो दिবে। হলো আইজ দেখবা বাগান के आदमी মান 252 টাকা এখন পাতি বা 55 টাকা পাতি, उकरे से जगह हमार बेटा बेटी मां के जे फर्स्ट डिवीजन डॉक्टर इंजीनियर पढ़ा था, उकर लगने एक जोरदार तालियां पाने लगा। वो आयो अमान वो अबामान कोनो नहीं जाने। बिल में हमार जज के नाम आए लगे कि नहीं, लगे कि नहीं? चला ई कागज पत्र কিন্তু অলরেডি 12টা কমিশনার के हमें दी थी, নাই डरावा, कागज पत्र অলরেডি दी दी। एखान অলরেডি দুইজন दिल्ली में हैं, दिल्ली में এখন काम काज करा था और काल परसों हम और जाती, আমি जाती और ई के ये हमार जज के नाम ढुकाबे करबो और এটা करबे करबो और कायटा लाइन के पैर दुआते सुना खाली मेन मेन चीज के नाले देखा इतना डांगर है बिलटा देखा और এটা केखान से बनाते जानाला 2018 से चुपे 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 बना था और यहाँ हमने कर जज खत्म हुई। हमें क्यों घूमे नहीं पाए, आनके हमारे एमएलए में घूम नहीं पाए, हमारे एमपी में घूम नहीं पाए, तो बेरा हमारे जज के अंधार में रखा था नहीं बोला, रखा था नहीं बोला। तो उस सरकार के चुमा करबा नौका करबा बतावा क्या करबा? जौन सरकार हमार जज के हिया से नोवेर करी, जौन सरकार के वोट दिकुन जिताई आनले, उस सरकार যদি हमार राइट के हमार अधिकार के खत्म करी, उस सरकार के चुमा करबा नो लात मारबो। जोरदार से तालियां। और एक देखबा और एक चीज, काउंसिल इलेक्शन में का पावर रहे नहीं रहे उटा के मन दाबी कह रहे हैं सुनबा, जोटा बिल में है मोय बनाल नहीं लग रही, उटा कमिश्नर मन बना है राज्यसभा और लोकसभा 31 जनिया कमिटी से उटा बनाई कुन पार करा है, एरा गेरा आदमी मन नहीं लगाए, सब एमपी मन लगाए, हमें तो क्यों नहीं लगे। मैं एक बार सुही मारी होले पूर्ण करेक्ट नहीं पर। थोड़ा सीरियस होए लगे। प्यारे भाई भाई, मोर लाई कोनो प्रॉब्लम नाखे, लेकिन गोटा संकर आदिवासी कर विपद हुई नहीं, उकर लाई हमें चिंता करा थी। आज से कर ले वो चीज के पढ़े, थोड़ा सुनबा ठीक। The power of the autonomous councils to make laws for conduct and preparation of voter lists for elections of the members of the autonomous councils and for conduct of elections of all municipal boards, town committees, village councils, regional councils, boards and cooperative societies is fundamental power of the autonomous councils under the Sixth Schedule and basic structure of the Constitution of India. John बात के भूल है और वो बातटा सिक्स शेड्यूल के एरिया हिसाब में आज मेघालय एक सिक्स शेड्यूल एरिया लगे। वहाँ तीनटा काउंसिल है, खासी काउंसिल, जयंतिया काउंसिल और गारो काउंसिल। तीनटा जात मिलकर, तीनटा काउंसिल मिलकर मेघालय बनी। और एक समय में शिलोंग का आसाम कर राजधानी रहे, याद है केकरो आहे ना? आज शिलोंग का आसाम कर राजधानी रहे और वो हुआ हिसाब से हुआ, किंतु बेलेग मान भर देख नहीं पाए, बेलेग मान इलेक्शन खेलेक नहीं पाए। वो सिस्टम ताके सिक्स शेड्यूल एरिया में यहाँ लागू करे खो जाते है। যদি এইটা পাওয়ারটা लागू হয়ে যায় তাহলে বিটিআর में माने हमनी भोट देखो नहीं पाबो, इलेक्शन खेल को नहीं पाबो। कार्बी आंगलोंग में जितना हमारा आदिवासी है बा नॉन ट्राइबल माना है, भोटो देख नहीं पारबा, इलेक्शन खेल को नहीं पारबा। সেরকম ডিমা হাসাও মেও বেলেগ মান इलेक्शन खेल को नहीं पारबा, भोटो देख नहीं पारबा। হলে हमार अवस्था का होई, सोचा का होई वहां के आदिवासी मन कर अवस्था का होई? बीटीआर भीतर इतना बागाना है, बीटीआर भीतर इतना आदिवासी बस्ती माना है, वो मन कर अवस्था का है? उमन लगिन काम करक लागी कि नहीं बोला तो लागी कि नहीं? उमन लाई बाचक लागी कि नहीं? कायल जे अपार आसाम में नहीं हुई उठाके विश्वास करवा, कायल आसाम अपार आसाम के आदिवासी के माटी जे नहीं लुटाई के गारंटी लेबी? क्यों लेक पारबा? इहो ही होत पारे। सिकार लाई एखने से हमें तैयार होबै कि नहीं? एखने से होजाक होबै कि नहीं? आमकी कार्बी आलंग केर मान, कार्बी केर लीडर्स मान, वहां के जातीय संगठन मान गुवाहाटी हाई कोर्ट में इकार लेकिन केस भी कर लगे जे कार्बी आलंग में नॉन ट्राइबल मान वोट देख नहीं पार पाए और इलेक्शन में खेलेक नहीं पार पाए। उ कर लाई दाबी से मान हाई कोर्ट भी कर लगे और वो केस टा 2020 में फाइनल हुआ। Check. It was further stated that the Honorable Guwahati High Court in PIL number 9/2017 in their judgment dated 18th May 2018 has directed the Karbi Anglong Autonomous Council to make a law for conduct of elections and preparation of voters list of the Autonomous Council within 6 months, and the time for which was extended to 13th January 2020 on petition from the Autonomous Council. এটা हमने बनाई को नहीं बोला था, এটা के को भड़काकलाई नहीं बोला था। जोनटा कागज में आवत हो तो बोल के लगी लगी ना नहीं। आज आदिवासी के लीडर लगी जे किटा गम पाथी हमें समाज के बताए लगी कि नहीं लगी कि नहीं? হয়তো हमने के बोले कर पर खोजमाए जे आदिवासी বিলাকক ভড়কাই আছে কিবা কৰি আছে, আমি কোনো ভড়কা ভড়কি কৰা নাই রে ভাই। যেটো কাগজ পাইছো এটো হোসা না মিছা অসম সরকার একবাৰ কক। এইবিলাক কাগজ যে বনাইছে কোনোবা মদ খোৱা মানুহটো বনোৱা নাই, কোনোবা ভাং খোৱা মানুহটো বনোৱা নাই, কোনোবা বাংলাদেশৰ মানুহটো বনোৱা নাই, এইটো অসমৰ তথা ভাৰতৰ মানুহ বনাইছে। তেতিয়াহ'লে এই কাগজটো সঁচা না মিছা অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰে স্পষ্ট কৰি দিব লাগে, তাৰ পিছতে আমি মানিম, হয় নে নহয়? তো कारण आज तो একটা জাতকে ফের তুমি কোরামে बैठाबा আর একটা জাতকে তুমি মুরুয়াবা, এটা কোনো মানবই বলা তো মানবই? আমিও ভারতীয় লাগে, भारतीय हिसाब में हमने समान अधिकार पाए लगे। सिकाले प्यारे भाई बहन मान এই কাগজ গিলা 125th amendment bill কিয় हमने के ঠাকে খোঁজেন, কিয় ঝুট বলে খোঁজেন, এইবিলাক একে চিন্তা কৰিব নালাগে, কোন হ'ব মুখত কলে নহব। আপুনি যদি কৈছে যেবিলাক একো নহব, একো চিন্তা কৰিব নালাগে, তো মুখত কলে নহব। আপোনালোকে কেবিনেট পাস কৰি পেলাই নোটিফিকেশন দিয়ক, কাগজ দিয়ক আমাৰ হাত মে। लगी पाइक लगी ऑटोनॉमस काउंसिल हमने के देख लगे देख लगी देख लगी आदिवासी ऑटोनॉमस काउंसिल हमने के देख लगे देख लगी देख लगी आदिवासी ऑटोनॉमस काउंसिल लेके छोड़बे लेके छोड़बे लेके छोड़बे आदिवासी ऑटोनॉमस काउंसिल लेके छोड़बे लेके छोड़बे लेके छोड़बे। हमार बागान हमार हक, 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 हमार बागान हमार हक। धन्यवाद, जोहार, जय।